साचे तर अति ए बापूरो कार्य पार पडगो। आनंदेती पडगो। अब कती चार पाच बेटा रच न्यानू भेनोई। हा, रच। एखादी मालकरी एखादी खाय पिवाळो रच। हा, बा। हा। सगो। सगो भेनोई तुम्हारो। हा। मोर सगो साळो। हा, अरे वा। हा। चालेल। हा। वामन भिया। हा। अब थोडी वेगी चाब। हा। कोनी काई? हा, अब पडेर वेळ वेगीच। हा, पडेर वेळ वेगीच। हा। आणि आपण बी वेळ थोडी रेगीच। थोडी रेगीच। कोनी काई? हा। थोडे जण, थोडा जण रेगेच। हा, बने। आते ताणी लायचा आपण भगवान। हा। आणि आते ती अंगारी धकाय वाळो, धकाय। कोनी काई? करतानी भिया, करतानी वो सेवा भायान बोलावा। आयची गाई रे, बोलावो गाई रे, याडी भूताळा, ओ नंदलाल। आम्हाला चालू कोनी? ए गोरा समाजेमा। आयची गाई रे, बोलावो गाई रे, याडी भूताळा रो। याडी भूताळा रो नंदलाल, गोरा अरे भाई हो, साधू संत केना के, हमार बाळू को, हा। संते कन मळे जको देवे कन मळे। अरे। कवात खर्च। खर्च नाही। पण काई? हा। याडी कन मगून याडी कन मळे जको बापे कन मळे नाही। मळच काई? मळे नाही। याडी कन नवनारी दूध मळो। मळो। बापे कन काई मळो? बापे कन काई छी? बापे कन काई नवनारी दूध छ काई? आज दूध तो बापेरो छेनी रे। अरे रे, पण ढेर बाप समाळो कोण? हा, याडी। समाळो टोकणो लागे, टोकणो। हा, टोकणो लागे समाळे। बापू म्हणे पुत्र झाला आणि कडे खांदी वाघ मेला। बापे कन ढेर मळो कोनी। मळो कोनी, पण कडे खांदे वजाय ढेर। कोनी काई? पण अरे देवे कन व संते कन छ। हा, हा। पण आपण वळख छेनी। पण बापेरो दूध याडी कन छ, याडी कन टोकणो छ, वो दूध पियेन आपण मळरो छ। हा, बा। पण देवे कन संते कन छ, संते कन देवे कन छ, देवे। कोनी काई? हा। तलवार काई काकडी मारे तरी काकडी कटाव छ। अरे काकडी तलवार फेके तो तरी काकडीच कटाव छ, तलवार थोडी कटाव छ। तलवार थोडी कटाव छ। हा, हा। जे संते कन छ, हा, देवे। उ देवे कन छ। हा, बा। जे देवे कन छ, हा, उ संते कन छ। हा, बा। दोई कंगा एकच, पण माईन पडदीस, माईन। पडले। हात भागो रे आडराम, हाकारण के गे पोथी पुराणा रे। एके जाग बेसतानी कर एक चित। वा, वा। ध्याने मने मर काळ दन रात। रात। ओ ज्ञानोबारार फरमानच। हा। ठायी ज बैसुनी करा एक चित। आवडी अनंत आळवावा। तोन भगवान जर फुटेर विय। कोनी काई? तो एके जाग बेसू लाग्या। तारो तोनच कळ जा, तारो तोन कळ। अरे एक मन भया भाई नाही मन। एक बेटो गोरो रकार वन ध्यान। साधू के रे हजारा। मारो हो। हा। कोनी काई, मन कोनी लेतो आरो। तर अवघड जारो। का केरो छू म? का? माई एक मन, भार एक मन। माई एक मन, भार एक मन। माईरो मन कच हाई माई चोर। हा। भारेरो मन कच हाई, हाई माई चोर कच भारेरो। हा। अन माईरो काई कच मत कच येत कोई छ काई। हा, देख लिया। देख लिया काई, पण दुसरी वडी छ काई। छेनी, आपणे करायचं। हा। हा। माईरो कच, हा, रेद। बाबा। अन भारेरो कच वटाल। वटाल। पछे मनेर तरंग छ। हा। पण साधू संत उंदून दोईन आवरे, दोईन। आवरण मानवो चावे राहिले ना। हे घर बेटे उंदू आयो रे भगवान। ए कावड पाणी भरला। कोनी काई? नाते घर भगवान पाणी भरो। वा। नाते घर भगवान पाणी भरो। नाते घर विठ्ठल परमात्मा पाणी भरो। हा रे। सायरा बाईरो सुवाडो कीधो। वा। चोखोबा डोर खीचो। वा, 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 वा। सदन कसाई घर बोटी तोडताणी मांस वेचो। हा बनी। पण तारो मारो का देव काम करेनी? वसो मनक्या लागेच, मनक्या। भगवान प्रमाण देव ज्ञानोबाराया, भाव बळे आकळे। विना कळे। करतली आवले तैसा हरी। वा, वा, वा। काई को? भाव बळे आकळे। विना कळे। करतली आवले तैसा हरी। पारियाचे रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी। बोली काई? हा। असा कर धारो रे साधारो, तुला दाव ये मेरो बादाना। असा कर धारो रे साधारो। असा कर धारो रे साधारो। संत के, यमेरो बंधन तुट जाय, असो कर जावो तो साधन। सात राम जप तप करिता साधन पै सोपे। वा। जळतील पापे जन्मांतरीचे। पण वोर सारू भजन छ भिया। हा। हायनु काई के सारू भजन? जर बंधन तोडेर विय, तमेन ये माहिती काई साधतो ये बाळू के लागो जू, ये माहिती काई मळतो विय। हा, तो। ये कर दी, ये कर रान मळतो विय तो बाळूरो विरोध कर। हा। नी तो करेल नकामो। ये बघ काही शंकर महाराज इच्छा सिद्धी भजन बोलणे आरती करेल म्हणून करे देखा। मारो गळो नेमकाच खुले नाही वच।